सारी गुरुन वेगो तू साई, हमनेन वेगो बापू। जगगुरु आयो भारतेरो। उपकार घणो जोगी। जगगुरु आयो भारतेरो। पाप पुण्य कहो कोनी काई, हिंसा दारुण कीदे गोर ठाई। जागो जागो रात दन। जगगुरु आयो भारतेरो। उपकार घणो जोगी। जगगुरु आयो भारतेरो। सुधार कोई कोनी कीदे। वा वा। खोटे न्याय बेटीर पिसा खादे। येरो ज्ञान हमेन बता। जगगुरु आयो भारतेरो। उपकार घणो जोगी। जगगुरु आयो भारतेरो। साई ख्यात 18 पुराण। जीवा पर देवी परसण। केरो जसो गोरु माय। जगगुरु आयो भारतेरो। उपकार घणो जोगी। जगगुरु आयो भारतेरो। काय सांगावे संताचे उपकार, मज निरंतर जागवती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवावा तो पाही जीव थोडा। सहज बोलणे हितोपदेश करुनी, सायास शिकवती जागवती उपदेशिती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवावा तो पाही जीव थोडा। सहज बोलणे जगाचा कल्याण। चालतो चालतो संत जर बोल दिने तो जगेर कल्याण वेजावच कच। काई? मार्ग सांगे त्याच्या पुण्या नाही पार, अगणित उपकार होय त्याचा। संतेर संवासेर माई रेती ओर उपकार अपान, उदान, समान, व्यान पाच प्रकारेर हवा रच शरीरेर माई। ई पराण काढन संतेर पगे पर मेल दिने तोई संतेर उपकार फिटेनी। काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवावा तो पाही जीव थोडा। करताणी भाईयो, त्रासला जीव संसाराच्या सुखा, तुझ विण सखा नाही कोणी। ये संसारेर माई खावाचा, पिवाचा, सोवाचा, सारीच काही कराचा, आपणे सारूच आपण रोवाचा। पण संत जळे जग उजळे, संत जागच आणि रोवच, जग अधोगतीन जारोच करताणी संत रोते रच। समाजेर हिते सारू संत अहोरात्र झटते रच करताणी। कोनी भूलू जोगी तारो नाव हमारो। आहो, कोनी भूलू सोठावाळो। आहो, तारे चरणेर लार मार छ बडाई। वा भाई वा। पारसेरी खाण देव तार पगे ठाई। मन भक्ती करे धनी जोटा। हमारो तीर्थ अमरगड धाम। कोनी भूलू जोगी तारो नाम। हमारो तीर्थ अमरगड धाम। हाक मारू गुरुदेव बुद्धि मन देदा। बोल भाई बोला। उबरेता सागरे मा पार लंगादा। हिन कची मठी रो धाम हमारो तीर्थ अमरगड धाम। कोनी भूलू जोगी तारो। हमारो तीर्थ अमरगड धाम। हाक मारू गुरुदेव आहे दाकदारा। हात जोडताणी हुबो तारे समोरा। गोविंदेन लेजो र निजरा। सेवाणी भाईयो, सत्कार मूर्ती माऊली बापूजीरो आपणेन कार्यक्रमेर लाभ लेर छ। कारण ये परपंचेर माई, संसारेर माई सुख तो रेज नी, पण सुख मानन लेणो पडच। बेटा, चार वाते घरेर माई अवश्य रेणो। बेटा आज्ञाकारी रेणो, बाप जर को को तो बेटा माननो, आज्ञाकारी बेटा रेणो, पत्नी पतिव्रता रेणो, जगेर नेम छ, घरेर माई माह्या रेणो, आन काया निरोगी रेणो, शरीर निरोगी रो तो ठीक रच। घरेर माई माया याने धन रेणो, बेटा आज्ञाकारी रेणो, पत्नी पतिव्रता रेणो, ये चार वाते संस्कारेती मळच, संतेर संवासेर माई रेती ये वाते मळच। निताण आपण कतराई झाडन गोळा करू करा, तरी हांगोळेती पान वडू करू जू विकरो वाकरो संसार जर रो, वोम सुख रेनी। संतेर संस्कारेती आपणेन सुख मळच। आप माऊली बापूर कार्यक्रमेर लाभ लेर छ, अतरा बोलतो हुयो तो मार कार्यक्रम आता समाप्त करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। माऊली महाराज की जय।